जतन करो भुइयां के संगी, जतन करो रे, जतन करो भुइयां के संगी, जतन करो। आप मन देखत हो संगवारी हो, कैसन ढंग से पार बंधई चलत हे। बासी खा के आओ, अउ कमा वाला चलही संगवारी हो। पैसा वैसा मिलने वाला नहीं है, बस काम बस करना है। जोहार संगवारी हो, मैं गजेंद्र पटेल, आप जम्मो झन ला एक नया वीडियो में फिर से स्वागत करत हूँ संगवारी हो। आप मन जानत हो संगवारी हो, हमर चैनल में अगर आप मन पहली बार आए हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा दो, जेकर माध्यम से संगवारी हो आप मन ला ऐसे हमर ब्लॉग वीडियो देखे बर मिलते रही संगवारी हो। चैनल के नाम हरे छत्तीसगढ़िया टूरा। ये चैनल में संगवारी हो आप मन ला हमर रामायण के वीडियो देखे बर मिलही, हमन कहीं कहीं काम करत हन तेकर भी आप मन ला देखे बर मिलही, सबे प्रकार के वीडियो आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। तो अभी रबी फसल के तैयारी चलत हे, आप मन देख सकत हो पानी पल गे हे, सब लोगन मन आप मन ला देखे बर मिलत होही संगवारी हो, सब अपन अपन काम में भिड़े हे। और रबी फसल के तैयारी, पतोरा डैम के पानी आथे संगवारी हो हमर डहा, तब पानी पलत हे। 15-17 तारीख के भीतर में बोआ जाही, तो जगह जगह फूटे हे, तेला बांधे बर आए हन संगवारी हो। आप मन देख सकत हो यहाँ मैडम जी कैसन ढंग से राफा में जोरत हे और हमन हा एला लेके बांधत हन संगवारी हो। सुविधा आजकल बहुत प्रकार से सुविधा हे, तो आप मन ला देखे बर मिलत होही। आप मन देख सकत हो, आप मन देखत हो संगवारी हो, हमन हा चुंडी में जोर के लेत हन संगवारी हो, और चुंडी में जोर के लेके हम सीधा पाटत हन। पानी फूट गे हे तेला हमन हा बांधत हन संगवारी हो। ऐसे हमर छोटे-छोटे वीडियो ला देखे बर आप मन ला हमर चैनल में मिलही संगवारी हो। अगर आप मन ला वीडियो पसंद आत होही तो वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, और चैनल में पहली बार आए तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो, और कमेंट करे बर तो मत भूलहू, ताकि आप मन ला हमर वीडियो कैसे लगथे संगवारी हो। ऐसे आप मन ला छोटे-छोटे मनोरंजन के वीडियो आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो, कैसन ढंग से हमन हा पार ला बांधे बर डोहारत हन। मेहनती आदमी ला बहुत मेहनत करना पड़थे संगवारी हो। किसान आदमी ला आप मन ला देखे बर हमन मिलत होही संगवारी हो। बहुत मेहनत के काम हे किसानी काम ह, तब जाके खेती ले धान उपज होथे संगवारी हो। आप मन ला देखे बर मिलत होही संगवारी हो, किसानी काम में भिड़े हन, कृषि काम में व्यस्त हो गए। बरसाती के काम खतम होइस तो अब रबी फसल के तैयारी चालू हो गई संगवारी हो। बस खेती किसानी वाला के यही काम हरे, खेती किसानी में लगे रहो। आप मन ला देखे बर मिलत होही संगवारी हो, कैसन ढंग से थक लग गे मेहनत करत हन। आप मन देखत हो संगवारी हो, कैसन ढंग से पार बंधई चलत हे, और आप मन ला देखे बर मिलत होही संगवारी हो, हमर पार बंधा गे। थोड़ा से अउ मिट्टी डालबो, फिर यहाँ के काम हो जाही संगवारी हो। फिर खेत छोलई चलही, फिर ये तीर ला थोड़ा छोले लागही, ओकर बाद में काली परन दिन यहाँ जोताई चालू हो जाही संगवारी हो। आप मन ऐसे हमर ब्लॉग वीडियो देखे बर बने रहो संगवारी हो। आप मन देखे बर मिलत होही आप मन ला कैसन ढंग से यहाँ पार के तैयारी चलत हे संगवारी हो। पूरा केकरा बिला पूरा पार ला तहस नहस करके खत्म कर दिस हे संगवारी हो। पूरा केकरा बिला में पानी तो जात हे सब डहा, तो पानी के कोई ठिकाना नहीं है, खेत में रुकत नहीं है संगवारी हो। तेकर सेती अभी का है, थोड़ा से एक दो दिन अभी चलही यही ठिहा काम, बिना रोजी वाला, बासी खा के आओ अउ कमा वाला चलही संगवारी हो। पैसा वैसा मिलने वाला नहीं है, बस काम बस करना है। देखत हो संगवारी हो, आप मन जानत हो संगवारी हो, स्वर्गीय धुरवा राम मरकाम जी कतेक सुंदर गीत लिखे रिहिन हे। जैसे खेती किसानी के दिन आथे ना संगवारी हो, तो मोला वो गीत ह बड़ सुरता आथे। और मैं खेत खार घूमत रथों, फिरत रथों, त गुनगुनात रथों। कौन सा गीत ला आप मन ला बता देथों संगवारी हो, जतन करो भुइयां के संगी, जतन करो रे, जतन करो भुइयां के संगी, जतन करो रे, जतन करो भुइयां के संगी, जतन करो रे, जतन करो भुइयां के संगी जतन करो रे, मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव, सुख दुख के साथ देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। ये गीत बहुत सुंदर ढंग से लगथे संगवारी हो। और खेती किसानी के दिन आथे ना, त आदरणीय गुरु जी स्वर्गीय धुरवा राम मरकाम जी के ये गीत मोला बहुत याद आथे संगवारी हो। ऐसे हमर ब्लॉग वीडियो देखे बर छत्तीसगढ़िया टूरा यूट्यूब चैनल आप मन जरूर सब्सक्राइब करो संगवारी हो, ताकि ऐसे आप मन ला बढ़िया बढ़िया ब्लॉग वीडियो देखे बर मिलत रही संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो, खेती किसानी के दिन में खेती काम करना पड़थे। किसान आदमी जब तक खेती किसानी नहीं करबे तब तक तो खाए बर नहीं मिले संगवारी हो। आप मन देखे बर मिलत होही रबी फसल के तैयारी चलत हे। आप मन देखत हो संगवारी हो, तीज राम हाबे संग में, कतेक बड़ पार फूट गे हे, दोनों झन बांधे बर लगे हन संगवारी हो। आप मन देख सकत हो यहाँ कतेक बड़ फूट गे हे तेला, और हमला पानी लेना जरूरी हे, किसान नहीं है और हमन पार मेड़ ला बांधत हन संगवारी हो, और हमन तो फंस गे हन। हाँ, हमला पानी नहका के लेना है ओकर खेत से, तो हमला कहीं भी हालत से बांधना पड़ही। कैसे तीज राम? हाँ। कहीं भी हालत से हमन हा बांधबो, हाँ, बांध। चीट और पट में बांध के पानी लेना है। हाँ। तो संगवारी हो, ऐसे आप मन ला हमर छोटे छोटे वीडियो आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। आप मन संगवारी हो, हमर वीडियो अगर अच्छा लगत होही तो वीडियो ला आप मन शेयर करो, लाइक करो और कमेंट करे बर झन भूला संगवारी हो। और किसानी के दिन पतोरा डैम के पानी रबी फसल कमात हन, आप मन जानतेच हो। आप मन ला ऐसन वीडियो हमर देखत, ऐसन आप मन ला संगवारी हो हमर वीडियो देखे बर मिलते रही संगवारी हो। ऐसे हमर ब्लॉग वीडियो देखे बर संगवारी हो, आप मन छत्तीसगढ़िया टूरा यूट्यूब चैनल ला आप मन सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा दो, जेकर माध्यम से संगवारी हो आप मन ला ऐसन हमर सुंदर ब्लॉग वीडियो देखे बर मिलत होही संगवारी हो। आप मन देखत हो खेती किसानी काम चलत हे। आज पार देखत हो ना संगवारी मन, ये दे पार बंधई चलत हे। ऐसे आप मन ला हमर ब्लॉग वीडियो में संगवारी हो देखे बर मिलही। और 1:30-2 बज गे संगवारी हो, अउ ये अभी ले हमन हा पार बांधत हन, तेला आप मन देखत हो। और कतेक धुरिया बांधत बांधत आए हो, आप मन देख सकत हो संगवारी। और खेती किसानी में भिड़े हन। तो आप मन संगवारी हो, हमर चैनल में अगर पहली बार आए हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करके आप मन के छोटे भाई गजेंद्र पटेल छत्तीसगढ़िया टूरा, आप मन के छोटे भाई संगवारी हो छत्तीसगढ़िया टूरा, आप मन चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो, घंटी के बटन ला दबाए बर झन भुलाओ, जेकर माध्यम से आप मन ला ऐसन वीडियो देखे बर मिलते रही संगवारी हो। और एक नया वीडियो में आप मन से मुलाकात होही, भेंट घाट होही, तब तक बर आप मन के छोटे भाई गजेंद्र पटेल ला विदा दे संगवारी हो। जय जोहार।